भगवान भोलेनाथ जी महाराज ला नाना प्रकार से कामदेव जगाए के प्रयास करिस, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज नहीं जागिस। त साहित्यकार मन कहिथे कि कामदेव हा आमा रुख के पीछे में खड़े रहिस अउ काम के बाण छोड़िस कहिथे। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज के ऊपर काम के बाण छोड़िस, वो भी तीसरा नेत्र में। तीसरा नेत्र, महाराज क्रोध के मारे तांडव करने लग जाते हैं। तांडव करने के बाद नेत्र से जब अग्नि उत्पन्न होथे, सीधा अग्नि जाके कामदेव के ऊपर प्रहार जब करथे तो कामदेव जल के राख हो जाथे। कामदेव जल के राख हो जाथे भैया। हाँ, सारा संसार जले बर लगथे। सब झन जाके निवेदन करिस, महाराज, क्रोध ला शांत कर लेव महाराज, क्रोध ला शांत कर लेव। अगर आप क्रोध करहो, जगत के विनाश हो जाही। जगत कल्याण के लिए आप ला जगाए गे हे महाराज, आप ला जगाए गे हे, क्रोध शांत कर लेव। भगवान भोलेनाथ जी महाराज ला सब झन निवेदन करे बर जगाए गे हे बिहाव। तो भगवान भोलेनाथ जी महाराज तैयार हो गे, अब हमला बिहाव करना हे जगत कल्याण के लिए। बताए गिस कि महाराज, जेन माता सती वरदान मांगे हे, ते वरदान ला तोला पूरा करना हे। तोला अवघड़ दानी हे कहिथे, भोला हे कहिथे, ते सहजता म ते दे देथस महाराज। ते माता सती वरदान मांगे हे, का वरदान? गोस्वामी जी कथे का, सती मरद हरि सन बर मांगा, जनम जनम शिव पद अनुरागा। अउ वो वरदान मांगे हे महाराज, अउ वो जनम धर के आ गे हे काकर घर में? तेहि कारण हिम गृह जाई, जनमी तनु पार्वती पाई। सती ह पार्वती बन के आ गे हे, तेकर सन बिहाव करना हे अउ जगत कल्याण करना हे। तो भगवान भोलेनाथ जी महाराज हा तैयार हो गे। अब तैयार होने के बाद लगन पत्रिका धर के जाना हे गा। लड़का पक्ष ले बात फिक्स करे बर जाना हे, त कोन मन जाही? त श्रेष्ठ मुनि मन ला बलाए गिस। कोन मुनि हरे? जेला गोस्वामी तुलसीदास जी मानस की पंक्ति में कथे का, कश्यप, अत्रि, गुरु वशिष्ठ जी महाराज, महामुनि विश्वामित्र जी महाराज, जमदाग्नि, भरद्वाज जी, अइसे प्रकार से सात झन ला ऋषि मन बलाए गिस अउ लगन पत्रिका ला धर के भेजत। अब ये सात ऋषि कोन हे? हमर समाज में सात ऋषि स्थापित हे का? तो कहीं न कहीं सात समाज के रूप में ये मन दिखथे। मोला एक बात बताओ, अब गोठियाए पारी आ गे हो दाई हो, एकन मोर सन गोठियाओ। जइसे एक लड़का अउ लड़की के बिहाव होथे, करथे घर में, तो बिहाव कोन करवाथे? तुम्हर गांव कोतवाल हांका पारथे का, झन गोठियाव रे कहिके? रात कन आए त नहीं हांका पारिस गा, पांच-बीस हे, 10-15 झन बइठे रहिन हे। कहना हे मतलब ये नहीं, अई तो लुगरा बने दिखथे वो, पउर के वो, पउर के। कइसे नया दिखथे वो? त अटैची म रख दे रहिन वो, डामर गोली ल भर के हमन। त एला नी गोठियाना, मैं पूछत तेला गोठियाहूं। जइसे एक बेटा अउ बेटी के बिहाव होथे, त बिहाव कोन करवाथे? का मतलब के हे? सियान दाई हो, बताओ, लइका मन नहीं जाना हे अभी के मन, हाँ। बताओ दाई हो, एमा कोन करवाथे? मम्मी पापा कहाव ना वो, दाई ददा करवाथे नहीं? हाँ, लेकिन दाई ददा जब बिहाव करवाथे, त कहीं न कहीं ओकर पीछे में सात समाज रथे। ये बात ल मानथो नहीं? पक्का? एकन मुड़ी ल तो डोलाव पथरा हो। मोर पथरा के देवता मनत नहीं। कि मोला जेठ मानथो वो, नहीं गोठियाव। एकन जोर से मुड़ी डोलाव गा। त ये मोर दूसरा घांव, एक घांव आ रहे हैं, तुमन नान नान रहे हो, नहीं जानो उस समय में। एक घांव आ रहे हैं, ये दूसरा बार है हमारा। त सात समाज रथे, बात ल मानथो नहीं? रथे। जइसे पारंपरिक बर बिहाव होथे, सात समाज रथे। सात समाज कइसे रथे, मोर साथ गिनव। पहिली समाज, ये तो अभी आधुनिकीकरण आ गे हे, हमर ऑपरेटर के जमाना आ गे हे। पहिली जब कोनो घर में बर बिहाव होवत हे, जब तक गड़वा बाजा नहीं बाजिस, गाड़ा बाजा नहीं बाजिस, तब तक नहीं जानतिस कि वो घर में बिहाव होवत हे कहिके। सही बात हे, गलत हे? सही हे। पहला समाज। दूसरा, चुलमाटी जाथो त कामे खनथो, ए डहर जाथो नहीं चुलमाटी, कामे खनथे? साबर। एक जगह के रंग कुदारी कहा, ते गैंती ल धर चल बोदी जाबो। साबर, लोहा ल कोन देथे? हैं? कोन पीछे डहर सोनार कथे ते? लोहा, लोहार बंधु देथे। होगे दू ठन। पर्रा बिछना, पर्रा ल कोन देथे? बताओ दाई हो, लइका मन नहीं जाने, हमला पूछबे ना, दुकान में मिलथे कहीं मन। हाँ, कंडरा देथे, तीन ठन होगे। चौथा, करसा निकालथे, करसा, करसा ल कोन देथे? जोर से कोन देथे? कुम्हार। करसा में दिया हे, दिया में तेल हे भैया, तेल ल कोन देथे? हैं? जोर से कहा, कोन देथे का? भाई, हमर अखिलेश यादव जी पूरा समाज देथे। अखिलेश साहू जी पूरा समाज देथे। घानी पहिली तेल पेरे, घानी। अब एक लइका मन घानी, घानी जाना सो। हाँ, घानी में तेल पेरे, तब सियान मन गीत ल गाय। कैसे गीत गाय? बड़ा सुघर तरीका से। का? घानी कस बइला कांदा गे बेधाता, अपन धंधा गे। घानी कस बइला कांदा गे बेधाता, अपन धंधा गे। सोगबर मैं बिहाव करेंव गा, अपन हाथ मा घाव करेंव गा। सुखबर मैं तो बिहाव करेंव गा, करेंव गा। सुखबर मैं बिहाव करेंव गा, अपन हाथ मा घाव कर। घानी कस बइला कांदा गे बेधाता गे। घानी कस बइला कांदा गे बेधाता, चारों मुड़ा धंधा गे। होगे, होगे, पांच समाज होगे। छठवां, जइसे फलदान होथे, तुम्हर गांव डहर सगई होथे, फलदान होथे? हमर डहर फलदान होथे। फलदान अउ सगई म अंतर। हमन सियान दाई मन ल पूछेन, ददा मन ल पूछेन, कइसे अभी पहिली फलदान करो गा, अभी कइसे सगई करथो? ओमन कथे, अंतर हे। कइसे अंतर हे? जइसे एक बेटी अउ बेटा के फलदान होथे, पहिली जब होय एक महीना पहिली फलदान हो जाय, अब लड़का लड़की जान डरे कि अब ए दिन रसम में हम कर सेती फलदान